सब माता बहना ने दशा माता रा राम राम सा। मैं दशा माता री बात आपने कह रही हूँ, ध्यान हूँ सुनजो सा। एक बार नल राजा और दमयंती रानी था। दमयंती रानी दशा माता रो व्रत करता। दशा माता रो व्रत आयो, बामणी राजा री नगरी में डोरा वेसा ने आई। लुगाया सब डोरा ले रही है और इच्छा अनुसार मोल दे रही है। रानी देखियो कि इतनी भीड़ कानी है, रानी दासी ने भेजी कि जा दासी, देख ना आ, भीड़ कानी है। के बामणी डोरो लेन आया है ने दशा माता रो डोरो दे रिया है ने इच्छा अनुसार पाछो मोल दे रिया है लुगाई विना ने। दासी पाछी रानी रे कने आई ने रानी ने कियो कि रानी, दशा माता रो डोरो दे रिया है बामणी और इच्छा अनुसार पाछो मोल देणो है। जणे कियो कई देवे? कि कोई घी देवे, कोई कपड़ा देवे ने कोई पैसा दे ने कोई गेहूं देवे, आपरी श्रद्धा अनुसार देवे। अने कियो मैं तो रानी हूँ, तू यूं कर कि अपने खजाना में तो मोहरों घणी, चोखो दो मोहर तू ले जा, ने दे दे, ने डोरो लेन आई जा। अबे वा दासी दो मोहर लेने गई है, ले जान बामणी ने दी है, और बामणी जको डोरो दियो है और दशा माता री व्रत री विधि भी बताई है। रानी, विन टाइम रा राजा शिकार खिलाने गियोड़ा है। रानी दशा माता रो डोरो ले लियो दासी कनू, लेने पूजा करी दशा माता री और गला में डोरो पहर लियो। राजा शिकार खेलने घरे आया, देखियो कि रानी गला में डोरो पहरियोड़ो है। जणे रानी ने कह्यो कि रानी, ओ काई डोरो पहरियो हो? डोरो थारे गेणा रा इतना भारी भारी गहना पहरा ने, ने थे क्यों ओने पहरियो? इन सोना री चमक फीकी पड़े रही है डोरा हूँ, थे खोल दो। रानी नी हुणियो। राजा तो गला में हाथ घाल रानी रे, ने डोरो तोड़ ने बलती आग में नेक दियो। रानी आग में डोरो बारे काढ़ ने पानी में घोल ने पी गई। अबे राजा री दशा जाती जाती बच गई। राजा रात रा हुता है कि दशा माता हपना में आई है कि राजा, थारी काले हूँ दशा फिर री है। राजा सुबह उठियो के देखे के महल रा कोंगरा खोंगा वियोड़ा है, खजानो पूरो खाली है और जिन होना री थाली में भोजन करता वने जगह माटी री थाली वेगी है और घर में अन्न रो एक दाणो भी नी बच्यो। राजा रा पैरा ना कपड़ा फाटोड़ा, रानी रे कपड़ा पैरा ने फाटोड़ा। अबे राजा कियो कि मैं अठे कई करूं, अतरा देश रो राजा हूं, रानी मैं अठे कोई छोटो काम नी कर सकूं। यूं करो, आपे दूजी जगह हाल जाओ। राजा ने रानी जको आपरो देश छोड़ने थोड़ा धके हालिया, धके हालिया के एक हरियो भरियो बगीचो आयो है। बगीचो आयो के राजा वटे पग दियो के वो बगीचो तो हूक गो, हूक गो। जणे राजा वो माली गाले बोले के एड़ो अभागो कुण आयो जको मारो हरियो भरियो बगीचो हुका दियो। राजा वटू धके हालियो के कुम्हार रो घर आयो, नेवो पाके रियो है। राजा पग देतो ही वो नेवो काचो रह गयो। अबे कुम्हार गाले बोले के एड़ो कुण आयो के जको अभागो मारो हेंग नेवो ही काचो राख दियो। राजा वटू धके हालिया। राजा रे एक साहूकार री दुकान आई, वा पूरी बढ़िया भरियोड़ी है। राजा वटे दृष्टि पड़ी राजा री के वा दुकान तो खाली वेगी। वो राजा धके हालिया। अबे साहूकार गाले बोले के एड़ो कुण आयो अभागो, मारी पूरी भरियोड़ी दुकान खाली कर दी। राजा रानी धके गया, धके गया के राजा रे दोस्त री नगर आयो। राजा दोस्त रो नगर आयो, जण राजा कियो के अबे मैं थाको वेगो, थोड़ो अठे विश्राम कर लो। तो किते में राजा रो दोस्त आयो, आने के घरे हाल भाई, घरे लेगा, घर ले जाने बिना ने भोजन करायो। अबे राजा विश्राम करे रिया है, रानी पग दबा रही है। राजा जिन कमरा में विश्राम कर रिया है, विन कमरा में एक खूंटी, मोर री खूंटी बणियोड़ी है लकड़ी री, और विन में राजा री दोस्त री बू रो हार लटके रियो है। राजा रानी पग दबावे है और केवे के जण टाइम रा दशा फिरे, जण पैरा नो कपड़ो भी वैरी वे जाए, जको वो लकड़ी रो मोर री खूंटी असली रो मोर वणगो और वो हार गटे है। अबे रानी ने राजा आ चीज देख ली, देख ली जण राजा कियो के आ चोरी तो अपण माथे लागणी है। जण सुबह वेगा उठिया के आपे अठू हाल जाओ। के तो राजा रे दोस्त री बू आई, वे वीर वे तो राजा दोस्त री बू आने विने देख्यो के हार कोनी। वा जान विने धणी ने कियो के आचो ही दोस्त लेने आया थे के मारो हार छपाड़ दियो, मारो हार चोरी कर दियो। वो कियो के चुप रह जा, वो तो राजा है ने वो चोरी नी कर सके, ने थारो हार के हमार हुण ले तो कोई होची के थारे लीधो इज कोनी ने, अगर लीधो वे तो मैं थारे दूजो परो कराऊं, तू चुप रह जा, इने कोई मती कहीजे। हमें राजा ने राणी तो धके आलिया वटूं, धके आलिया के राजा री बहन री नगरी आई, नगरी आई के राजा री बहन री सैनिक देखिया कि भाई अठे तो राजा रा हाड़ा जी आ रिया है। जड़े जाने कियो के राणी सा, आपरा भाई ने भाभी आ रिया है के। तो के केड़ी हालत में आया है? के फाटोड़ा कपड़ा पहरियोड़ा है, ने कोई हाथी है, ने कोई घोड़ा है, हाँ पैदल पैदल आया है के। जड़े के अठे लाइजो मती, के अठे लावोला तो मारो पुराणो, नी अठे लावोला तो मारी के भूंडो लागेला, थे यूं करजो पुराणा मकान में ठहरा दीजो, पुराणो महल है ने हेंगूं पुराणो विण में वठे लेगा। वो खंडर वे जो वियोड़ो तो वठे ठहराया, ठहराया में वा कियो के काई करूं, भाई रे कोई मदद कर दूं तो बढ़िया रहे। जको माणक ने मोती ने हीरा ने पन्ना ने पूरो थाल भरियो हेटो, वने भाई रे कने गी वधावने के भाई री दृष्टि पड़तो ही वो तो एकदम पूरो भाटा ने कोकरा ने सब भेगा। अबे वा राणी विचार करे के एक दिन तो केड़ा दिन हता मारा भाई रा, ए आज रा दिन केड़ा है। वा काई करे, कोंदो ने रोटी लेने आई थी, कोंदो ने रोटी लाई जो भाभी ने धके कर दी, के थे दो जणा खाई लीजो। वा राणी देखियो, दमयंती राणी, कि एक दिन तो कई प्रकार रा भोजन करता, एक दिन आज एड़ो आयो है जको आ कोंदो ने रोटी खाणी पड़े। मारा राजा कोंदो रोटी नी खाए, ने मैं भी कोंदो रोटी नी खाऊं। खाडो खोद ने कोंदो रोटी मांय घाल दी है। बहन तो आपरे घरे गी परी पाछी। ने वे राजा ने राणी विचार करे के केड़ी दशा फरी मोरी, तो मोटो मन राख ने दुख सहन करण लागा। अबे वटू धके हालिया, धके हालिया के एक तळाव हतो, तळाव हतो, विणो थोड़ा आगा जाने बैठा, बैठा ने राणी ने कहे राजा के राणी यूं करो कि मैं इन तळाव में तोरे मछली लेने आऊं, जको थे पका दो, ने मैं जको हिनोन करूं, पछे मैं भोजन करूं। अबे वा राजा तो विने मछली दे ने गियो, गियो जको राजा हिनोन करे, जिते वा राणी जको हंडी में मछली घाली, के मछली तो जीवती वे पाछी नदी में गी परी। अबे राजा हिनोन करने बाहर आया, के राणी भोजन कर लियो? के हाँ। राणी हमें कीकर के? राजा जाणे राणी भोजन कर लियो दिखे तो राजा कोई नी कियो। अबे विन गांव री में किनो जन्मदिन टाबर रो, जको जन्मदिन मनावे, जको पूरी गांव ने नवतियोड़ो। राजा कियो, मैं ही वठे जाऊं, जको आपणी भोजन कोई मिली। राजा गियो, राणी ने कियो, मैं थारे वास्ते भोजन लेने आऊं के। राजा गियो, वठू भोजन दीधा, दो थाल भरने भोजन दियो के राजा आवे रियो है पाछो भोजन लेने, रस्ता में ठोकर लागी, वो भोजन तो ढुलगो, ढुलगो। हमें राजा पाछा राणी कने आया, राणी ने कहा कि राणी भोजन, राणी पूछे कि राजा भोजन कर लियो? कि हाँ कर लियो। राणी थे भोजन कर लियो? कि मैं तो कर लियो तो सा। यूं के ने दो जणा भूखा भूखा, दो एक दूजा ने आपरी बात नी कहे, दो ही भूखा है। अबे राजा विचार करे ने राणी विचार करे कि अठे रो तो कोई पेट भरण वास्ते कोई न कोई काम तो करनो पड़ी। जण गाँव बारे जान ऊभा वेगा, ऊभा वेगा, राजा ने कहे कि मने कोई नौकर राख लो। एक घोंची निकलियो, जो घोंची रे कोई के बळद मरगो तो, बळद मरगो तो जणा में बठे घोणी फेरनी जको कोई न कोई छेजे। जण विने कियो, घोंची ने कियो कि मने नौकरी माथे रख लो, कि भाई नौकरी माथे तो राखूला, पण मारे कोई बळद कोनी, जब तू बळद वणने काम कर सके कोई। जणे कियो, मैं बळद वणाने तैयार हूँ, जुत जाऊँ, आपरी घोणी फेर दूँ के मने बदला में कोई मिली? के तने दो टाइम री रोटी ने पहरा ने कपड़ा परा दो। राजा में मने घोणी रे बळद री जगह काम करे, बठे जुत को घोणी फिरे है, घोणी फिरे राजा तो ने आपरे विने बदले दो टाइम री रोटी ने कपड़ा पहरने मिले है। देखो, एक दिन तो एड़ो दिन थो जको राजा राजगद्दी माथे बैठो रहतो ने एक दिन एड़ी दशा फिरी है जको वो बळद वणने आप घोणी फेरी है। अबे राणी कियो के मने भी कोई पेट भरण वास्ते कोई न कोई तो करनो पड़ी। राणी गाँव बारे जान ऊभी वेगी। दशा माता रा, जको विने पीरिया ने भुला दिया कि भाई बेटी है विना री राणी, ने राणी ने भुला दिया कि विना कोई पीरिया भी है। दशा माता री कृपा हूँ जको विना पीरिया रा काका विना राणी रा बटू निकलिया, निकलिया के बा के मने काम माथे राख दो। ए भाई काम माथे तो थने राख दूं, पण तू कोई कोई काम कर सके? जणे कियो कि मैं चार काम नी करूला। कि चार काम कोई नी करे भाई? कि मैं एक तो बिस्तर नी करूं, एक मैं किनी ऐंठ वालो नी धोऊं, एक मैं किनी घरे दीवो नी करूं, एक मैं किनी मैला कपड़ा नी धोऊं। कियो भाई, चारों मूं एक ही काम मारे घरे कोनी, मारे तो एक बूढ़ी माँ है घर में, इन बूढ़ी माँ री सेवा करनी है थने, थने तू कही जको मिल जाई। हमें वा लेने गया है, लेने गया के बाद तो बूढ़ी डोकरी री बढ़िया सेवा करे, इने टेमो टेम हिनोन कराना, मालिश करनी, चोटी करनी, विन डोकरी ने टेमो टेम रोटी खवाड़नी, विन डोकरी बातचीत करनी, विने डोकरी रो ध्यान राखे। यूं करता करता 12 महीना बीत्या, 2 साल बीत्या, 3 साल बीत्या, यूं करता करता 12 साल बीत गया। 12 साल बीत गया, हमें राजा री पाछा दिन चोखा आवनी टेम आई, जणे दशा माता रो दिन आयो। दशा माता रो दिन आयो जको वा बामणी डोरा लेने आई नगरी में। डोरा लेने आई के वा वन डोकरी ने मालिश करे, मालिश करे जणे एकदम मने विचार, आंखें में आंव पड़िया, आंव पड़िया जणे कियो वा डोकरी कियो के बिन बादल बरसात, बूंद कठूं आई पानी री। के लारे फिर ने देखियो के रोवे, के क्यों रोवे बेटा, काई वियो? के मारे दशा माता रो व्रत करनो न, मारे दशा माता रो व्रत करूँ ने डोरो चाहिए, मारे कन तो कोई कोनी, मैं दशा डोरो कीकर लेऊँ? जणे कियो बेटा, थू ही मारी बेटी जेड़ी है, मैं थारे दशा माता रो डोरो दरा दूँ। दशा माता रो डोरो मंगायो है, वा दशा माता रो व्रत करियो है रानी ने, दशा माता री पूजा करी है, दशा माता रो डोरो गला में घालियो है ने दशा माता तो पाछी प्रसन्न हुई है, प्रसन्न हुई के जान विने घोची कने गई पहला तो, जाने के ए घोची, इने कोई तू अठे बळद री जगह राख्यो है, वो तो उज्जैन नगरी रो राजा है, वो नल राजा है, तो इने अठूं तुरंत आगो ले, नी तो मैं थारे है जको हैंग गायब कर दूंला। एने वो घोची जको हिनोन करवायो राजा ने, चोखा कपड़ा पहराया है, ने दशा माता क्षमा मांगी, हे दशा माता, मैं इने बळद री जगह काम करायो हूँ, तो दशा माता मने माफ करजो। अबे राजा तो तैयार वीने बैठा है और रानी रे जको कने दशा माता विन डोकरी रे हपना में आया, आने कहे के आ थारी बेटी है भाई, काई तो ही नी हमजी। जको डोकरी ने वा रानी कहे के, नौकर रियोड़ी के, वा के लो थोरो मैं माथो गूंथूं के। जणे कियो बेटा के, तू मारो माथो गूंथे रोज रोज, तू मारो माथो तो पछे गूंथजे, अठे आ तू हैंग दिन काम करे जो मैं थारे थोड़ी मालिश भी करूँ के आज। के नी, थे मारे कठे मालिश करो, थे तो मालिक हो ने मैं तो नौकर हूँ। के सो वे तो बेटा, अठे आ। यूं थोड़ो यूं माथा रे माय हाथ फेरियो, हाथ फेरियो ने कमर में हाथ फेरियो, कमर में जको एक कोई पदम रो निशान है, पदम रो निशान है कि एकदम डोकरी रे याद आई, जणे कियो के एकदम आंखें में आंव आया डोकरी रे, डोकरी रे आंव आया, वा के थे क्यों रोवो के? क्यों कोई रोऊं के मारे एक बेटी थी, सेम थारी जैड़ी, जो विने माय एक एड़ो पदम रो निशान है तो ने, आज 12 वर वे गया, वा कठे है, कोई पतो कोनी। जणे कियो, मैं थारी के बेटी हूँ, ने मारो नाम दमयंती है, ने थे मने नल राजा ने परणाई थी, ने मारी दशा फरगी, थारे जमाई दशा माता रो अपमान कीधो। अने कियो बेटा के हमें कठे है, हमें तो घोंची रे घरे है थारे जमाई तो, ने मैं थारे कने अठे हूँ। ए बेटा, तू मारे कने हेती ने मने ठा ई नी पड़ियो, तने नौकर जीव काम करायो। के हमें वेगो जको तो वेगो, माँ, हमें कोई करनो? के हमें यूं करो के मारे बिना ने घरे लाओ। जणे कियो भाई, छोरा ने कियो डोकरी के जाओ रे भाई, जाओ मारा जमाई ने लेन आओ के। वे तो गया हाड़ा, जान विने राजा ने लाया है, लाने, पहले आओ तो पहले तो चाय पानी ने शरबत ने बीजा एक मनवार करी है, पछे भोजन प्रसादी बनाई है, बनान के जीमो, राजा ने रानी ने दोन जिमाया है, जिमा ने अबे थोड़ा दिन राजा रानी बठे रिया है, एने अबे भाई के पाछे पहुंचाणो मारी बहन ने, जण खुद पहुंचावने गया, पहुंचावने गया उज्जैन नगरी में राजा पाछा गया के लोग देखे के राजा केड़ी हालत में गया था, केड़ा ठाट बाट, दूणो ठाट बाट हुयो राजा आया। जणे लोग हैंग अचंभो करे के एड़ो कोई वियो के। इतने में तो राजा कियो भाई के हैंग मारो एक बात हुणो के। नगरी रा सब लोग भेळा वेने बात हुणे। ए भाई हर कोई दशा माता रो व्रत करो, लुगायो, ने दशा माता री पूजा करो, 10 बात हुणो, 10 गांठ रो हल्दी रो रंगियोड़ो पीळो काचो सूत रो डोरो लो, और अगर आपने गला में हुआवे तो गला में पहरो, ने नी हुआवे तो बावजी रा आला में रखने विनी पूजा करो। दशा माता घर में मोडो, विने मीठो प्रसाद चढ़ाओ, दिया धूप करो, तो दशा माता मेहरबान रेवेला, अच्छी दशा रेवेला। और जो कोई दशा माता रो अपमान करेला, तो मारी हालत वी जैड़ी हालत विना री वेला। दशा माता रो अपमान नी करनो। भाई बहनों सब दशा माता रो व्रत करनो। दशा माता रो डोरो अगर आप पहरो और हुतक में वे जाए तो वो डोरो उतारने आप दूजो डोरो पहरनो। दो डोरा लेना, दो डोरा जोड़ा हूँ लेना और डोरा रो मोल दे डबल देनो, क्योंकि अगर आपे दशा माता डोरो बिना मोल, जितो मोल है विणु कम दोला तो अपन दशा माता अपन माथे रुष्ट वेला। तो जो भाई बहनों दशा माता रो व्रत कथा हुण री है, वे वो ध्यान राखे कि दशा माता रो डोरो लेती टाइम 10 गांठो माय लागोड़ी है, एड़ो डोरो लेनो, बिना गांठ लगायोड़ो डोरो नी लेनो। कोई चाहे कोई भी कहे कि भाई, कोई कहे कि मैं तो दशा माता रो डोरो, बात हुणती हुणती गांठो लगाओ, नी, दशा माता रो गांठो लागोड़ी डोरो लेनो, वो डोरो गला में पहरनो या बावजी रे आला में रखनो। अगर गला में पहर रिया हो तो हुतक में वे जाए तो पाछो खोलनो और हाथों हाथ दूजो पहरनो। जय श्री दशा माता। एक दशा माता री दूजे नंबर कहानी मैं सुणा री हूँ सा, जो ध्यान हूँ सुणजो। एक ब्राह्मण थो, वो ब्राह्मण गांव में भिक्षा मांगे। भिक्षा मांगे, एक दिन काई करियो कि एक जगह मिंदर कने गियो, वटे शंकर भगवान ने पार्वती जी चौपड़ पासा खेले। अने वटे वो बामण जाने बैठो। अने पार्वती जी कियो कि भाई भोळा बामण, के तू मने हार जीत रो हुंकारो दे, के दे दूं। वो दे कियो के लुगाई रे गहणो घणो पेरे ने, आदमी रे तो कोई कोनी पेरे ने। काई? तो आपे तो यूं करो, लुगाई रे जीत रो हुंकारो दो के। अबे चौपड़ पासा खेले ने पूछे के बोल, पार्वती जी पूछे के बेटा, बोल बामण, कुण जीत्यो ने कुण हारियो? के सा दशा माता तो हारिया ने दाड़ा बावजी तो हारिया ने दशा माता तो जीत गा। यूं के। वे तो राजी वे ने एक होना रो जको हार दीधो, के ले भाई वो होना रो हार लेन जा। बामण अंगोछा में लपेट रो ने घरे गियो, घर ले जान लुगाई ने दियो के ले वो हार। वा लेने हार रख दियो ने बारे कोई काम करने लागी। ते पड़ोसन आई जको आपरे ना हार छपाने लेने गी परी। दूसरे दिन पाछो गियो, पाछे वटे शंकर भगवान पार्वती चौपड़ पासा खेले। के बोल बामण, कुण जीत्यो ने कुण हारियो? के दाड़ा बावजी तो हारिया ने दशा माता जीत्या। के वे राजी विया दशा माता। हमें जब होना रा पाटला हता जब वे खोलने दे दिया के जा ए ले जा। होना रा पाटला ले गया ने घर ले जान दीधा। के वा तो रख दिया आला में ने काम करे। फिर बामणी आई जब छिपाड़ लेगी। हमें तीजे दिन वे पाछो आयो के बोल बामण, कुण जीत्यो ने कुण हारियो? के दाड़ा बावजी तो हारिया ने दशा माता जीत्या। जणे एक होना री वीटी हती जको वा दे दी। वो बामण जा रियो तो रस्ता रे मायने वा होना री वीटी कटी पड़गी, गमगी, नीचे पड़गी। नीचे पड़गी जको किने हाथे लागी। हमें चौथे दिन पाछो गियो, पाछो गियो चौपड़ पासा खेले वटी ज भगवान। जणे के बोल बामण, कुण जीत्यो ने कुण हारियो? के दशा माता तो जीत्या ने दाड़ा बावजी हारिया। यूं कियो के हमें तो होना री ईंट दीधी के वो तो रोज मने जितावे। होना री ईंट दीधी जको के ईंट अंगोछा में लपेट बामण ने घरे जाए। घरे जाए के एक गाड़ी वालो निकलियो। जणे कियो के मारी छकड़ी सतो ही खाली जाय री है, तो बामण ने बैठा दूं। के बामण देवता, इन माथे बैठ जाओ के मैं थारे घर कने जाऊं रियो हूँ। वटे बैठिया। बामण देवता तो ईंट अंगोछा में लपेटोड़ी वटे कने रख दी। रख दी ने घर आयो, खुद तो नीचे उतर गया ने गाड़ी माथे ईंट भूल गया। अब वो गाड़ी वाला तो होना री ईंट लेने गयो परो। अबे घरे आया ने घरे आने विचार करे, विचार करे ने कोई नी लायो। लुगाई के कोई लायो? के कोई नी लायो। अब वो तो हुई गयो, हुई गयो के वा लुगाई के कोई हो, थे के कोई नी लावो, यूं कीकर हाले के टाबर भूखो मरे। जणे कियो थे रोज जाओ कटे? के मैं एक जगह जाऊं जको एक आदमी लुगाई चौपड़ पासा खेले जको लुगाई रे तो घणा हारो गहणो पहरे ने आदमी रे कोई कोनी पहरे ने के। जको वटे मैं हार जीत रो हुंकारो दूं। के कोई हार जीत रो हुंकारो दो? के मैं तो कहूँ के दशा माता तो जीत्या ने दाड़ा बावजी तो हारिया। के थे काला वियो के दाड़ा बावजी ने हरावो ने दशा माता ने जितावो, जणे कटवो पणे के बरकत वे के। हमें थे काले यूं कहीजो वटे के दाड़ा बावजी जीत्या ने दशा माता हारिया, यूं कहीजो। काई? क्योंकि आदमी री जीत रे लारे लुगाई री जीत है। लुगाई भले चाहे कितरो भी कर दे नी, तो आदमी ने धके नी जा सके। भाई, और जिन घर में लुगाई री होशियारी हाले नी, वण घर में कदी बरकत नी वे। अबे बामण देवता गिया, सुबह गिया के वे वटे चौपड़ पासा खेले। के बोल बामण, कुण जीत्यो ने कुण हारियो? के दाड़ा बावजी तो जीत्या ने दसा माता हारिया। के वे झट बावजी बोलिया के भाई कोई भूल गयो कोई, चूको रे बामण तू चूको? के नी चूको बावजी, इतना दिन चूको तो पण हमें अकल आईगी। के जणा आज यूं कीकर कियो? के बावजी, के आदमी रे लारे लुगाई री जीत है, लुगाई रे लारे आदमी री जीत कोनी। अने कियो, अबे विना रे कने कोई कोनी, तो शंकर भगवान है जको एक खोटो सिक्को दीदो के ले भाई वो सिक्को ओ ले जा। अब वो सिक्को जान तू वो लेन जा, थारे मन चाही चीज थने मिल जाए। अब वो विचार करे, अन लुगाई री जितावता जण तो अपन होना रा गहणा मिलता। हमें आने आदमी ने जितायो, वो तो अपन एक खोटो सिक्को दीदो, ने खोटा सिक्का हूँ कोई वे। तो ही लेन गयो, लेन गयो बाजार, सीधो ही बाजार गयो सिक्को लेने। के वो दीदो मने साहूकार ने, के हैं घर विक्री रो सामान आई गयो ने गाडो भरी गयो, तो ही पया बचे। तड़े कियो के ये पया थारा पाछा। अबे कपड़ा ले लिया, गहणा ले लिया, लुगाई रे सब चीज ले लिया, ने तो ही पया बचे। भरीज गाडियो ने घरे लेने आया। घरे लेने आया के बामणी देखियो अतरो। अरे क्या राजा रे महल में डाको घालियो, क्या वाणी रे हाट पाड़ी, वाट पाड़ी। के मैं कोई नी कीधो, कोई कटी चोरी चारी नी कीधी मैं तो, मने तो दसा माता टूटिया, दसा माता टूटिया। के हाँ मने दसा माता, तो फटाफट खाली कर जको बात कर। अब बात वा ने टाबर टकिया जको पूरी वा गाडियो खाली कीधी। जणे कियो के देखियो थे, मैं कियो ज्यूं कीधो जणे थोरे सही वियो के, तो थे ध्यान हूँ, पहले ही ध्यान राख्यो वेतो तो अपने यूं नी वेतो। अने कियो के, वो कियो के अपने में चोखी दशा आई है, चोखी दशा आई जको अपन चार पाड़ू दन आई देखे तू। अब वे दोई विचार करे, बैठा बैठा विचार करे के कोई ठा कीकर भाई, ये तो पड़ोसन आई जको, के लो वो थारो हार भाई, मैं तो यूं थो मजाक कीधी हो। पछे वा दूजोड़ी पड़ोसन आई जको के ए लो थारे पाटला, के मैं तो यूं डिजाइन देखन गी थी, कोई मारी करावणा है के जणो। पछे वा वीटी जकी नी रस्ते हालता ने लादी जको वो ही आयो। के का थारी वीटी पड़ गई जको मने लादी जको आई ले लो। पछे वो गाड़ी वालो आयो। के महाराज थे मारे गाड़ी माथे बैठा था ना, होना री ईंट जको वटी ज भूल गा। जको आप होना री ईंट हंभाळो सा, लीधी। हमें वो तो गाड़ी वाला तो पाछो गयो ने वो बामण के देखियो, मैं कियो नी के अपने दशा चोखी आवेला में। जको देख चार पाड़ो अपने धन आयो। काई तो आपे ही हमें दशा माता रो व्रत करो। जणे दशा माता रो व्रत करो, दशा माता री पूजा करो। वा बामणी दशा माता रो व्रत करण लागी है और पूरी नगरी में हेंगो ने कियो है कि भाई हर कोई दशा माता रो व्रत करो, दशा माता 10 गांठ रो डोरो लो, वा बामणी डोरा देवे है, सब डोरा लेवे है, पूजा करे है, पीपल री पूजा करे है, दशा माता री पूजा करे, 10 गांठ रो डोरो लेवे है, ने घरे दशा माता मोडे, दशा माता मेहरबान भी है। विन टाइम हूँ दशा माता रो व्रत चालू वियो है, और कोई लुगाई दशा माता रो व्रत करण लागी है। पहला सिर्फ चोखी जाति री लुगाई व्रत करती और अबे सब लुगाई व्रत करे। ये जय दशा माता। एक ब्राह्मण हतो, विने ढोकळा बामण के ने हेंग बतलावता, नाम ढोकळा बामण तो विनो। तो वो कई करतो कि एक कपड़ा रो ढोकळो बणवावतो ने वो चोटी में घालतो। अबे वा विने कारण विने हेंग ढोकळा बामण कहता। वो कई मांगण जाए जको रोज विने 1 हेर धन मिले, चाहे एक गांव में मांगे तो 1 हेर, दो गांव मांगे तो 1 हेर, ने पांच गांव मांगे तो 1 हेर ही धन मिले। इण वो तो मिले कोनी। हमें वो धन हजे कोनी, हजे कोनी। जण बामणी कियो के थे कोई करो के रोज 1 हेर ही लेन आवो, पांच गांव जाओ तो ही 1 हेर, ने एक गांव जाओ तो ही 1 हेर। अने कियो मैं कोई करूं, मने जतरो मिले जतरो लाऊं। के वाह, लाण ले बामणी ने भेज कोई विना टाबर ने खवाड़ दे, तो संतुष्टि राखे मन में। एक दिन कई कीधो वो बामण जको गियो, गियो की पीपळी, पीपळी कने गियो जको वटे बैठ ने वो जको आपरे पूजा पाठ विना नेम धर्म वो करे, करे जणे वटे जको वटे सूरज भगवान तपे, के वो कियो करे तपे घणो, ऊपर देखे सूरज भगवान, हमें वटे, वो वटे उठ ने थोड़ो धक्के हाले पूजा पाठ करने, के पांच जणियों बैठी है। पांच जणियों बैठी जणे कियो के वो जान प्रणाम कीधा के थे कुण? के मैं तो तर हूँ। धके के बाबजी तरो घाल्यो तो मैं आयो हूँ। वेड़ो धके गयो के थे कुण? वटन प्रणाम कीधा के थे कुण? के मैं तो भूख हूँ। के बाबजी भूखो मरतो तो आयो हूँ। तीजे जग ने प्रणाम कीधा के थे कुण? के मैं तो नींद हूँ। के बाबजी नींद तो मने मती आवण दीजो। धके गयो चौथो के थे कुण? के मैं तो दशा हूँ भाई। के बाबजी दशा तो फिरियोड़ी है, घणी तो तकलीफ है। विणो धके गयो के पांच बैठी विना प्रणाम करियो के थे कुण? के मैं तो आशा हूँ भाई। के बाबजी आशा रे घालियो तो आयो ज हूँ काई। यानी कि भाई तू आशा रे घालियो आयो तो तू यूं कर, मैं मारी मन में नाम लेने आशा लेने तू जाइजे सको, थने थारे बेल आऊं। वा धके धके हालियो बामण तो, धके धके हालियो उज्जैन नगरी में जको राजा थापन करनो नवो, नवो राजा थापन करनो जको वटे कोई हथणी शणगारियोड़ी, हथणी शणगारियोड़ी जको माला दियोड़ी हथणी ने, कि आ जिने गला में माला घाली वो ज अठा रो राजा वी। अबे जगह जगह आयोड़ा बैठा है कि वो के मैं राजा बणूं, वो के मैं राजा बणूं। वा हथणी फिरे, अत किनी गला में माला नी घाले। वो बामण वटे जान ऊभो के वा हथणी जो गला में माला घाल दी। गला में माला घाली के हैंग वे तो क्या कहो तो आ तो हथणी भूल गई के यूं करो के पाछी हणगारो, पाछी हथणी हणगारी, पाछी माला दे दी के क्या मैं बामण थोड़ोक आगो ऊभो राखो, थोड़ोक आगो ऊभो राख्यो के वा राणी तो, वा हथणी तो हैंगो री छोड़ ने जान बामण रे गला में माला घाली। हमें वो राजा विचार सोच में पड़ गयो, हमें काई करो? जणे लोग के, हाँ, के इने नी बनाणो के कपड़ा तो देख, अने कोई बामण ने कीकर राजा बनाओ के, इना कपड़ा ने इना हालत ने तो देखो के, धके भगायो वटू। के ना यूं करो, गांव बारे काढ़ दो, गांव बारे काढ़ियो के बच्यो हणगारो के हम कहता हथनी रो। बच्यो हणगारियो ने विने माला दीदी के वो हथनी रो बच्यो रो ठेठ गांव बारे जाने विने बामण रे गला में माला घाली। गला में माला घाली के हमें लोग कियो कि भाई इने राजा बननो लिखियोड़ो है, तो हमें इने राजा तो बनावणो ही पड़ी। जणे कियो भाई तुम यूं करो कि इने पहला तो लाओ अठे, लार हिनोन कराओ इने, हिनोन करायो है, बढ़िया कपड़ा पहराए है ने। कि भाई हमें अन नगरी इन राजगद्दी माथे बैठाओ, राजगद्दी माथे बैठा दियो, बैठा राज अभिषेक वेगो, हमें तो वो राजा बणगो बामण, बामण राजा वेगो बणगो जको वो तो आप रहेंगो नी बठे, गांव आगो वेगो विने तो मैं। हमें काई करियो के पहला राजा बणतो ही कियो के गांव में फैमिली शुरू करे, फैमिली शुरू करे जको वठे खुद री लुगाई ने बुलावणी, कीकर बुलावे? फैमिली शुरू करे जको जगह जगह आंटी पर्चा बांटिया कि भाई फैमिली जगह जगह रेडियो फरे बा, आंगोर केवाड़ी भाई फैमिली चालू वी है फलाणी जगह, तो हर कोई वठे आ सको। लड़ा वीरा भाई ने भाभी ने सात भाई हता वे, भाभी हती कि भाई मैं तो फैमिली में जाऊँ, बूढ़ी माँ हती, मैं तो फैमिली में जाऊँ, बाप ही हता, मैं हैंग फैमिली में जाऊँ, लुगाई के मैं जाऊँ फैमिली में। ये आके धके जान देखे के केड़े हैंगो ने आपरे मने ठा है कि हमारी लुगाई है, पण हैंगो ने बिने काम भळावे के दासा, माँ ने के दासा थे तो के यूं करजो कि अपने अठे मारे हैंग बढ़िया काम करे, इन्होंने पानी पावणो। बासा थे बैठा बैठा ध्यान राखणो, कुण काम करे, कुण नी करे। भाभी ने कियो, थे हैंगे चौकड़ी भरनी। ने लुगाई ने कियो, थे थोरे कोई काम नी करनो, थे तो मारे महल में बढ़िया साफ सफाई करनी, ने पछे मारे पग मोलना, ने मने हिनोन करावणो। हमें बा विचार करे, इन पराये मनक रा, मैं तो भूल गई, इन पराये मनक रा मैं कीकर पर हाथ लगाऊं, कीकर इन हिनोन कराऊं। तो ये मैं जिनी खाओ बाजे, विनी उठाओ हाजे, जको रोटी खाओ तो काम तो करनो ही पड़ी। हमें बा तो करे, मालिश करे, विनी हिनोन करावे, यूं करतो करतो 12 महीना बीत्या। 12 महीना बीत्या, दशा माता रो व्रत आयो। दशा माता रो व्रत आयो के दशा माता रो डोरो लेणो। वा दशा माता रो डोरो लेणो, जको वा एकदम वा विचार करे, मालिश करे ने हिनोन करावण लागे कि आंखें हूँ आऊं पड़े विने बामण री मोर माथे पड़े के वो के विन बादल बरसात विन ए बूंदो कठू पड़ी। लारे फिरने देखे के रोवे, ए रोवो क्यों, काई वियो? के मारे धणी हता, एड़ो एड़ो विनो री माथा माय निशान देख्यो के एड़ो एड़ो निशान विनो रो हतो, ने भाई एड़ो ढोकळो घालता। हमें वो कोई होना रो ढोकळो घाले, पहला तो कपड़ा ढोकळो घालतो, हमें होना ढोकळो घाले। देख्यो के एड़ो हतो के मैं थारो धणी हूँ, ने मैं उज्जैन नगरी राजा बण्यो। उज्जैन नगरी राजा बण्यो हूँ मैं, पण मैं थने इन वास्ते नी कियो के मारे भाभी ने सबक सिखाणो। ने कियो के तू हमें किनी कोई कहीजे मती, तू थारे अपने बढ़िया काम कर दे, ने वे जको काम कर दे, ने रोटी जीम ले, अठी ज रे। कि अठे तो मैं नी रहूँ, मारे हाऊ कने जाऊँ। जणे कियो हाऊ कने जाओ तो ले, कि यूं करो कि मैं नगरी, अठे महल में भोजन राखूं, तो के हेंगो नी लावणा है के हाथे। थे जान बाहर जान के दो। अने कियो कि मारे अठे महल में काले खाणो है, तो के हेंग आईजो। आया, आया जको ये भाभी जीमे, हमें होना रा ठोला घड़ाया विना देवण वास्ते। होना रा ठोला घड़ाया जो के ए ठोला है, ओ होनो ठोलो भाभी थोरे, ओ थोरे, ओ थोरे, यूं करने हाथों ने दिया। एक थोड़ी चंट थी जो के ठोला क्यों दीधा? के ठोला इण वास्ते दीधा के थे मारी लुगाई ने पहला ठोला दियोड़ा, के अण कमाऊं, अण कमाऊं, अण कमाऊं, कमाओ कोनी। कमावतो तो मारे दन दसा फरियोड़ी थी, जको मारे टकतो कोनी। जको थे मने बोलियोड़ा पहला, काई? पहला, बहुत पहला बोलियोड़ा। मैंने कियो के गलती वेगी के। गलती वेगी ने कोई भी होना ठोला जब तक थोरे कन रही, जब तक थोने याद रही। ठोला लेवे, वे भाभी देखे ने भाभी रे आंखें में पाणी आयो। पाणी आयो जण जान बामण रा पग पकड़िया। पग के मारा मती पकड़ो, पग पकड़ो मारी लुगाई रा। काई, आ मारी लुगाई अगर थोरे कने नी वेती नी, तो आज थे अठे महल में नी वेता। आ लुगाई री हिम्मत, आ हिम्मत राखी ना, अठे तक एड़ी दशा आईगी तो या मारो हाथ नी छोड़ियो। जण पछे वा, जिते विनी माँ आई, माँ आने कियो, बेटा थू दूजो ने तो सळी सळी, पण मने सळ दी रे, मैं तो थने जन्म देवाळो। के माँ अगर मैं तोने के देतो, तो थे कोई वटे रहता भाभी कने, थे सीधा मारे कने आवता। तो माँ, मैं इण वास्ते नी कियो, मने माफ कर दो। मैं घणे उज्जैन नगरी राजा हूँ, पण मैं थोरो बेटो हूँ, तो मैं थोने वने हिसाब ज काम दीदो हूँ। थोने मैं चौकड़ी भरणो नी कियो, थोने मैं सिर्फ पाणी पावणो कियो। तो माँ, माँ गलती वेगी, मैं थोने पाणी पावणो कियो, गलती वेगी। मने थोरे कनु कोई काम नी करावणो चाहिए, थे बढ़िया बैठो। कि बेटा, पाणी पायो तो मैं कोई घसूं कोनी, काम तो करियो, तो चोखो इज कीधो। कि वियो जको वियो, हमें आप थे दोई हऊ वो दशा माता रो व्रत करो, ने पूरा नगरी में दशा माता रो व्रत रो प्रचार करो। जणे राजा हेंगो नी भेळी कीधी है, पूरी नगरी लुगाई ने, ने कियो भाई दशा माता रो व्रत करो हर कोई, थोरे जेड़ो हळे आवे जेड़ो करो। अगर थे दशा माता रो व्रत करी हो, डोरो ले री हो, तो ध्यान राखो, दशा माता रो डोरो लो, तो डोरो वडो नी वेणो चाहिए। अगर डोरो टूट गो है, तो वो डोरो हाथों हाथ आपने दूजो पहननो है। दो डोरा लेने पूजा करनी। डोरा रे मीठा प्रसाद रो भोग लगाणो है और डोरो दिया धूप करना है डोरा, पछे डोरो गला में पहननो। यूं करने वे सब लुगाई दशा माता रो व्रत करने लागी है। और वा बामणी तो दिन दुगणी रात चौगणी विना तरक्की वेवे है राजा रे महल में। और दशा माता रो जगह जगह प्रचार वियो है। जय दशा माता। देराणी जेठाणी हती, देराणी जेठाणी हती जको दशा माता रो व्रत करे, व्रत करे जको जेठाणी तो है चंट ने देराणी है भोळी। देराणी भोळी है जको देराणी तो काई करे के गांव में बामणी आई डोरो लेने जको तो डोरो ले रियो। जेठाणी के एक साधोणी आई जको वेन कनु डोरो लीधो, डोरो लेने आप जको पूजा करने लागी, पूजा करने लागी के विने तो घर में हती जको आग लगी। ने देराणी पूजा करे जको विने तो धणी रे जको खेतर में धन निकलियो, धन निकलियो के हमें वा जेठाणी विचार करे के भाई इने तो धन निकलियो ने मारे आग लगी। देराणी ने कियो के कोई है के दशा माता री पूजा थू ई कीधी? के हाँ करी। थे? के मैं कीधी। थू डोरो लीधो? के हाँ मैं डोरो लीधो। थे डोरो लीधो? के हाँ मैं डोरो लीधो। जणे कियो के मारे तो आग लगी ने थारे तो धन निकलियो। के वो तो दशा माता जाणे, मैं कोई जाणूं देराणी के, मैं कोई जाणूं। जणे कियो के हमें कीकर करो? के यूं हालो दोई लड़ी जण ढूकी। वा के थू कोई न कोई करियो, थू तो के कोमने टूमने कोई न कोई कर दियो देराणी ने केवा जेठाणी। जणे कियो लड़ो मती, यूं करो तळाब पाळ माथे हालो, पीपळ लागोड़ी, पीपळ कने जठे पूजा करो के वठे हालो। वठे गया दशा माता डोकरी रूप करने बैठा है। के कोई बावजी, के कोई माँ, के दशा माता री पूजा मैं करी, दशा माता री पूजा आई करी, दशा माता डोरो मैं लीधो, दशा माता डोरो आई लीधो। तो मारे आग क्यों लगी, इने क्यों है? के भाई थू तो लीधो है साधोणी कनु डोरो, जेठाणी ने के आ लीधो, आ तो भोळा मन री, आ लीधी बामण कनु डोरो। जणो मैं इन माथे प्रसन्न वी हूँ ने थारे माथे रुष्ट वी हूँ। क्यों बावजी? ए भाई, पहलो अधिकार बामण ने है पूजा रो, वो भी आ मन री भोळी है। और बामण ने कनु डोरो लीधो है, तो बामण ने घर में मैं जन्म लीधो हूँ, इन वास्ते मैं इन माथे प्रसन्न हूँ। अने कियो कि मैं आ तो दशा माता री पूजा पाछी परी करूँ। तो के पूजा तो तू पाछी करे जको करे, तू डोरो बामण कनू ले जे, तो मैं थारे माथे प्रसन्न रहूँ। वा तो तुरंत गी है, जाने डोरो लीधो है और दशा माता री पूजा पाछी करी है। पूजा करी ने डोरो गला में घालियो के पैर तो ही डोरो दशा माता पाछी प्रसन्न हुई है। विने तो हैंग पहला जेड़ो एकदम आराम वेगो है। हमें दोई देराणी जेठाणी दशा माता रो व्रत करे है, दोई बामणी कनू डोरो ले है, पूजा पाठ करे है, नेम धर्म करे है। दशा माता प्रसन्न हुई है, दोई देराणी जेठाणी रे एक एक बेटो वियो है, ने अन्न धन रा भंडार भरीज गया है। और वे आपे जीवी जीते दशा माता रो व्रत कर ने मरी जड़े वैकुंठ प्राप्त वियो है। बात जय दशा माता। दशा माता री पांचवी बात केवूं सा, ध्यान हुणजो। एक राजा थो, इने संतान कोनी थी। संतान कोनी थी, जो बहुत चिंतित रहतो, चिंतित रहतो कि मारे संतान कोनी। एक दिन राजा कोई करियो, बारे जा रियो थो, जिते गांव रा कोई जाट लोग हता, जको वे खेत वावण जा रिया था। खेत वावण जा रिया था कि राजा ने देखने पाछा फिर गया। पाछा फिर गया के राजा कियो के भाई मने देखने पाछा क्यों फिरिया? के राजा आपने कोई को सा, कोई को सा? यूं कहने वे तो गया परा। जाने खेत वायो, खेत वायो के खेत में वाई तो दियो, पण वटे कितना ही दिन बीता तो फसल तो वे बिल्कुल ऊंचे ही नी, अंकुर ही नी फूटे बिलमो। हमें वे जाट के केड़ा केड़ा इना वांजिया रो मुंडो देख लियो, ने केड़ा इना हुगन लीधा के, पण तो खेत खाली खाली। हमें पाछे एक दिन राजा जको वेर बारे गया ने वेर जको वो जाट हामी धकियो के विने हाथे एक जणो वेर है, खेत वावण जाए के वो ज राजा पाछो हामी धकियो के वे जाट अपूठो फिरियो। अपूठो फिरियो के भाई, अपूठो क्यों फिरियो रे? के राजा कोई को के आपने हमें कोई को? के नहीं भाई, आज तो हाच हाच बात बतावणी ज पड़ी। के बावजी, मोने दंड मती देजो, आप निर्वंशी हो, आपरो मुंडो देखो तो चोखो कोनी के। राजा ने आ बात मन में चुभ गई। राजा तो बठू घरे गयो, जाट तो आपरे घरे गया, खेत नी वायो है, घरे गया आपरा जाट। ने राजा आपरे घरे गयो, जान राणी ने कियो, किकर ही करियो मारे तो संतान वे जाए तो बढ़िया है, नी तो मारे जीवणो बेकार है। हमें वा कियो, होच मत करो, भगवान अपन ने सब कुछ देई। दशा माता विने हपना में आई राणी रे, आने कियो के राणी, थारे मैं पेट मंडाऊं के, तू मारे दशा माता रो व्रत करजे। वा तो मानी कोनी। तो ये दशा माता कोई करियो विने एक हपना में एक बार विने कह दियो, हमें वा सुबह उठी ने उठने वा तो थोड़ी भोली राणी, जब कहे के मने तो बावजी 12 साल रे वास्ते उधार बेटो दे दो के। भगवान नूं प्रार्थना करे कि मने 12 साल वास्ते उधार बेटो दे दो। अन भगवान तो विने 12 साल वास्ते उधार बेटो दे दियो सा। बेटो दीधो के 12 साल पूरा व्या ने बेटा रे पाछे मरण ना दिन आया। दिन आया के दशा माता कियो, आ तो मूर्ख है, उधार बेटो मांग दियो। अगर इनो बेटो पाछो परो जाई तो राजा निर्वंशी वे जाई पाछो, इनो कोई मुंडो नी देखेला। मने कोई न कोई चमत्कार करनो पड़ी। अने विनो कोई नियम हतो एक राणी रो, वा कोई करती के आप पीपल पूजती, पीपल पूजती जको दशा माता जको हंस रो रूप करने आया, हंस रो रूप करने आया ने फिरे, फिरे के वा जको रोज मोती चुगावे, मोती चुगावे के विन दन जको मोती कोनी। अने वा बठू दशा माता पाछे गया, पाछे जाने गांव में एक साहूकारणी हती, वाई रोज जको कोई करती के आपरे वा तो रोज वटे गेहूं रा दाणा ने कणी मक्की ने कणी जवा ने कोई न कोई वा देती। दशा माता वटे गया, वटे हंस रूप करिया ने वटे फिरे के वे दाणा दे। एक दिन साहूकारणी राणी रे ने साहूकारणी दोई री बिल्कुल घर में एक अनाज दाणो ही नी बच्यो। हमें वा साहूकारणी रे ने परीक्षा लेणी दशा माता ने। तो दशा माता हंस रूप करने आया कि सुबह सुबह अंधेरो है ने सुबह वेगा आया। अबे वा विचार करे कि मैं कोई देऊं, तो थोड़ा घणा गहूं हता जो दाणा दिया ने। क्योंकि माते मोती, ये तो दशा माता बोलिया कि हंस तो चुगे तो मोती चुगे, दूजो कोई नी चुगे। हंस तो मोती चुगे, चुगे। विनी खुद री बेटी ने वा साहूकारणी बेचने आई गी, गिरवे रख दी बेटी ने कि अने बदले मने महाजन तू मने मोती दे दे, मारी बेटी रे बदले मोती लेने आई ने मोती जको पीपली कने नेक्या के दसा माता हंस रो रूप करने पाछा आया, ये मोती चुग्या, मोती चुग्या के एक वटे जको हीरा पन्ना वेगा, हीरा पन्ना वेगा, दसा माता तो हंस रो रूप करने पाछा उठूं अंतर ध्यान वेगा। हीरा पन्ना वेगा, हमें बा दूजे दिन सुबह वेगी उठी के देखे के पगां रे मायने वो हीरो चुबियो, हीरो चुबियो के एड़ो कोई है, अंधारो है ने, एकदम पग में चुबियो के एड़ो कोई कांकरो है, भाटो कोई चुबियो। देखे उजाला में जान देखे हीरो, वे थोड़ी तके की वेर यूं रियो, पूरा हीरा भंडार भरियोड़ा। हमें बा हीरा भेळा कर ने महाजन कने हीरा लेन गई ने के ए हीरा थू ले ले महाजन, ने मारी बेटी ने फाची मने दे दे। जणे कियो, थू इतरा हीरा कठूं लाई? कई थारे घर में तो अन्न है तो खाली, गहूं ने जवार ने थी, थारे कने हीरा कठूं आया, कठे चोरी कीधी? मैं कोई चोरी नी कीधी, मने तो दसा माता टूटी है, जको मारी बेटी ने तू पाछी दे दे ने हीरा ले ले। हमें दसा माता गया है वटे, आ तो महाजन तो विन बेटी ने दे दी, दसा माता पाछा विन रोणी कने गया, रोणी कने जा ने कियो के एकदम प्रकट हुए ने कियो के बाई कोई मूर्खता करे, संतान उधारी कोनी मांगीजे, तू 12 साल वास्ते संतान उधारी मांगी है, अभी 12 साल वेगा मैं थारे छोरा ने पाछो ले जाऊं कोई? जिते राजा आया, ए बावजी आ तो भोली है, इणूं तो वेगी गलती, ने बावजी मत ले जाओ, ने मैं नीठे नीठ तो मारे बेटो वियो है, ने लोग मारो मुंडो देखण ढूका है, ने अगर थे पाछो ले जाओ तो मैं तो पाछो है तो जड़ो वे जाऊं। एने कियो, भाई मैं थारे घर में प्रसन्न तो रहूं, थारे बेटो ही थारे राखूं, पण तू पूरी नगरी में थारे हेंगों ने केवाड़ दे कि भाई हर कोई दसा माता रो व्रत करो, तो मैं थारे बेटा ने जीवतो राखूं। केने राजा तो गांव में ढिंढोरो पिटवायो कि भाई हर कोई दसा माता रो व्रत करो, आपने हळे आवे तो 10 दिन करो, नी हळे आवे तो एक दिन दसा माता रो व्रत करो। पीला डोरो, हल्दी रो रंगियोड़ो डोरो लो, 10 गांठ रो डोरो लेणो और वो गळो डोरो जको पूजा कर ने पछे गळा में घालणो, वीने मीठो प्रसाद रो भोग लगाणो और डोरा दो लेणा। अगर डोरो हुतक में वे जाए तो वो डोरो खोल ने दूजो डोरो हाथों हाथ दूसरो पहननो। डोरो टूट जाए कोई कारण हूँ तो दूजो डोरो पहननो। हाथे कने डोरा नी तोड़नो, अगर गळा में नी हुआवे तो बावजी रा आळा में रखने पूजा करनी। जय दसा माता। एक माँ बेटा हता, माँ बेटा हता जको वा